मन्नै आड़ै रहणा ही कोनी। अर मैं न्यू कहूँ, बैग नै धर दे। अच्छा, बैग नै धर दूं? क्यों धर दूं बैग नै मैं? म्हारे घरां जाके रहूंगी। सुण मेरी बात, या तो तेरी बेबे नै कह दे अर तो चली जाऊंगी, ना म्हारे घरां जाऊंगी मैं। बेबे तो आड़ै रहवैगी, अर तू देख यो रास्ता पड़्या, जा। ठीक सै, तेरी बेबे खातर तू मन्नै घर तै काढै है ना, देख ल्यूंगी, कोई टूक पाणिया भी कोनी रहवैगा तेरै। जा, जा, चार दिन में अपणे आप आ लेगी। जमा भी कोनी आऊं, देख ल्यूंगी, अर तू आवैगा ना तो तेरे गैल भी कोनी आऊं। हाँ, जा। दोनों बाळकां के पेपर हो लिए हैं, छोरी नै 12वीं के दे दिए हैं। ईब मैं 10 दिन घरां जाके आऊंगी। तो चली जाइए, कौण नाटै है? फेर चली जाइए साल नै, गलत चलाते दो जाइए। भाई। मनीता, क्यों रो, क्यों छो बगा बगा मारने? क्या हो गया? रो तो बता। मन्नै आज मेरे ऊपर हाथ भी ठाया अर घर तै काढ दी मैं। न्यू क्यूकर घर तै काढ दी, उसकी के हिम्मत होगी, न्यू हाथ ठा दिया? भाई, वो तो खुला सांड छुट रहा है और ऊपर तै न्यू बोल्या, आड़ै बड़ने की तेरी कोई जरूरत नहीं है। मैं जाके आऊंगा, मैं देखूंगा न्यू की ढाळ घर तै काढ देंगे। ना भाई, कोई जरूरत कोनी उड़ै जाण की, और आड़ै आ भी जा नै तो मैं तो न्यू कहूं लठा तै लिए उसनै। तो जी तेरे पसंद कोनी, मेरा साळा लागै, सुसराड़ बड़न भी नहीं दूंगा मैं। रो ना मनीता, चुप हो जाओ, शांति से बात करो। भाभी, तन्नै कोनी बेरा मेरे गैल के बणी है। 1 रुपया भाड़ा का कोनी दिया। आपकी जाण में कहने हुआ, मैं मास्टर लाग रहा हूँ। भाभी, पाणी प्या दे, गळा सूख गया, पैदल पैदल आई हूँ मैं। नैना, ए नैना। वो 1 घंटा में आगी, लिया। तेरी बुआ जी खातर एक गिलास पाणी ला। फिर फोन कर दे, अब आ जा लेणे। बस, बस चुप तो हो जा। बस चुप हो जा। मेरे करम फोड़ दिए भाई तुमने। आज मैं जाऊंगी कोनी। अब तो मर जाइए, पहले चुप हो जा। शांति करो तुम, सिर्फ। मैं तो न्यू सोची थी मास्टर है, तो सुथरी ढाळ रहवेंगे। छोरी, ल्या थी पाणी। मैं कहण लाग रही भाभी, गळा सूख रहा है। इतने रे ते के मैं लखण तो दिया ना, नहीं इतनी देर में तू ही पाणी लेके आ जा मेरे। ल्या, किमे काम कर। तो बाळक है। राम राम। ठीक सै, 1 घंटा में ले। अरे यो भी तत्ता पड़्या है, सीळा कोनी फूक्या जाके। ए, फ्रिज में हम धरते कोनी इब। उतरती ठंड से सेज जाएगी। एक काम करिए, एक बार तू जावे ना, तो म्हारे तै 1-2 लाख रुपए दे जाइए और हम नौकरानी राख लेंगे। मैं न्यू कहूं सूं छोरी। मजाक करे है वा। तन्नै बेरा कोनी जितनी सै मजाकड़ी वा। वा मजाक कोनी करदी भाई, पक्का इसे नै पर राखी जा वा, सिखाई जा है उल्टी सीधी। घर में कोई आ जा तो न्यू कह दियो, न्यू कह दियो। मैं चाय बना के ल्याऊं। ना, चाय क्यां नै बना के ल्यावै, बैठ जा, मैं ले आऊं सूं बना के। इतनी दूर पाई जो चाल के आई है तू। तो शांति कर ले, बना ल्यावैगी चाय भी। किमे खाण का भी ले आइए ना, फिर खाण का मांगेगी या? हाँ, मांगूंगी। अरे। ओ, मांगूंगी, मेरा कहण का मतलब न्यू है, तू ही इतनी दूर पाए चाल के आई है, तो भूख तो लग आई होगी। वा तो लग रही है भाई, मैं तो न्यू कहूँ, देख, और तो मन्नै किमे भावै कोनी, बस चार एक आलू के परांठे बनवा दिए और उसने न्यू कह दिया, देसी घी में बना दे, कदे डालडा में बना के धर दे वा। तो मैं फिर कह आऊं, ना वा सुणे ना, क्यों रहता है? कह दे भाई। भाई, यो बैग और ले जाइए, हैं? हाँ, फिर तू अभी रोइयो मत ना, चुप हो जाए। ना, तावळा ए बनाइए, काळजा कुतर कुतर करे मेरा तो। नैना, छोरी, बाहर आ। हाँ माँ। तेरे तै पाणी देने की कही थी ना, फालतू बोलने किसने कही थी? तो पाणी देने की कही थी ना, तो मैंने पाणी दे दिया था। न्यू पाणी दिया करे कोई बाहर तै आवै जब? और क्यूकर दिया करे? सर ऊपर कर लूं, सॉरी, सर तो ऊपर है, पैर ऊपर कर लूं और सर नीचे कर लूं, जद दिया करे? मैं न्यू कहूं, तन्नै तेरी बुआ का सुभाव का बेरा है, तो जरूरी था उससे चिंगराणा? और वा जो मेरे बाबू नै चिंगरा के जावैगी इब। और आज तै पहले जो म्हारे घर में खुंड मचवा रखे, वो किमे नी। एक आदमी हो जाया करे ना तो सारे उस गेल भुंडे नहीं होया करे ना, तो उसमें म्हारे में क्या फर्क रह जाएगा? हाँ माँ, इसे वजह तै तो बुआ सर पर चढ़ रही है, ना तो तू जवाब दे दे, उसकी हिम्मत हो बोल जाओ अपने घर में आके ने। नैना, बड्डे स्याणे न्यू कह के गए हैं, घर ना आए माणस की जात नहीं झारा करते। वा तो फिर भी तेरी बड्डी बुआ है, इस घर की तेरे तै पहले छोरी है वा, समझ में आई? माँ, मेरे तै समझाण की जरूरत ना है। अरे इसी नणद की मेरा है ना, तो कर लिए अपनी की सेवा खुद ए। मैं ना देऊँ किमे बना के ने, चाहे तो चिंगरो और चाहे रो, और चाहे अपने घर ना जावे। दोनों बुआ भतीजी एक डाल की जोड़ड़ी है, कोई सी घाट ना। यार, जमाना खराब आ लिया, जमा देखिए किसी की न्यूज़ आवा है। के बात है? अरे, ड्रम में गेर रखे माणस। तो और बाल्टी में गेरेंगे? सूरीलाल आ गया भाई। ए रिंगटी, के खबर ले आई तू? हाँ, छोड़ दे, बता। पहला 50 का दे। अरे एक फोन का रिचार्ज कर, फिर बताऊंगी। पहले खबर बता, नू कोनी मिले। जे खबर बता दी ना, तो थम 1000 का दोगे 50 की जगह। ध्यान रख लियो, पहले दे दो। मेरी बात सुन, खबर के हिसाब तै पैसे मिलेंगे, पहले खबर बता। ठीक सै, तो फिर फालतू रुपए लगेंगे। तो खबर तो बता एक बार। गूगल पे हो जाएंगे, बता। पक्की बात है? हाँ। तो फोन दे तो, कदा उल्टा गेर ले। म्हारे स्वभाव का तन्ने बेरा है ना? हाँ, के खबर है? पहले ढंग से बैठ जाओ, कदे गिर जाओ खबर सुन के। अबे। टोला तो तलत की जावांगे, बता। बोल। बुआ आ गई। ले रुपये दे। किस चीज के रुपये? रुपये तो थम दोगे मन्ने। रुपये मिल्या करें सुथरी खबर सुनाने के, ठीक सै? अच्छा। जिसी तेरी शकल है ना, उसी खबर सुना दी। ठीक सै, तो कह दूं बुआ तै जाके ने, एक की दो बात लगा के ने, के छोरियां तै बात करे थे, और बीड़ी पीओ थे, सिगरेट पीओ थे, हुक्का पीओ थे, और के लगते रहते बैठ, बैठ, बैठ जा, बैठ जा महारानी, बैठ जा, माफ कर दे। रिचार्ज करेगा ना? हाँ, रिचार्ज जो कर देगा, 50 रुपए मैं दे दूंगा। 50 ना ले, 50 तो पहला मांगू थी, ईब तो थमने मेरे पे रुपए मांगोगे, थारी दोनों की इतनी हिम्मत होगी। बेबे, एक काम कर ले, आज उधार कर ले। चुप, कोनी करूँ। और पाँच के पाछे दो जीरो लगानी पड़ेगी, मतलब सॉरी, 50 के पीछे एक जीरो लगानी पड़ेगी। तड़के दे दूंगा, ठीक सै? आज खाता में लिख। हाँ, 50 रुपये भी आ लिया यार, 300 रुपये आ लिया। 450 का रिचार्ज और 50 रुपये आ गए। पाछली बार के रक्षाबंधन के दे दिए थम दोनों ने, और उस तै पाछली बार के आज तक उधार रही। हाँ, तो घर में तो उधार चाल्या करे। तो सारा हिसाब कर देंगे, तो घर के माणस को फायदा क्या हो है? ईब के रुपये बेची मैंने, अर ना तो कहूँ बुआ तै जाके ने। कैश तो कोनी म्हारे धोरे। गेरो तो फोन काढ अपना, फोन काढ। फोन में 13 रुपये पड़े, क्यों बेइज्जती करे है? देख, अपने रुपया तै ना एप्पल का फोन लिया ही, और हम अरे यो मेरे ला देख है, देखिए स्क्रीन भी कोनी खुलवाई मन्ने इब लग। म्हारा कैमरा फुट्या पड़्या सै म्हारा तो। देख। ला लिया मस्का। हाँ। 500 रुपए गेर, 500 रुपए गेर रे। मैं कह दी रे, खाता में लिख ले, तड़के ले लिए। खाते खुते में। ब्याज। बुआ! थोड़ी माड़ी बोल ले। डट जा, ब्याज ले लिए तड़के। बुआ! मेरी बात सुन। गेर, गेर, मन्ने बेरा, कल सांझ ने तेरे खाते में 1000 रुपए देखे मन्ने, और तेरे में 2500 रुपए का मैसेज आया था कल, के अकाउंट में 2500 रुपए आए। मानने कोनी। देख, देख ना हिस्ट्री में जाके। 2500 रुपए कटे थे वे। ले गेर दिए 500, देख ले। हाँ, क्या के? और जो ईब बता दिए ना बुआ, तो फिर देख। रिचार्ज कौन करेगा? तो ये 500 रिचार्ज के ही तो सै। अलग तो रिचार्ज कर। लो भाई। बुआ, ये बीड़ी। बैठ जा, बैठ जा, करूँ रिचार्ज भी। हाँ। 500 रुपए के रहे? बुआ नू कह दे बीड़ी ते ले रहे हैं और माचिस खुद लिया होगी। बुआ, यो लाज लो, कापी में। बुआ। कर दिया रिचार्ज, कर ले चेक। 500 रुपए के। खा लिए भाई छोरी ने तो। और घणी लेट होए ना, तो एक जीरो और लगवा दूं, जल्दी कर। वा बुआ कोनी, वा बुआ ब्रांड माचिस है, घर में आंदे आग लगानी चालू कर दे है। बस है। अरे मेरी बात सुनो ध्यान तै, बुआ के आते मन्ने चिंगारी छेड़ दी है। अरे बुझानी है थारे हाथ में, क्योंकि बुआ ऊपरे, मन्ने अपने रुपये बना लिए। ले भाई, कर गया तो काम। रुपये चोट मार गई। और आग लगा दे, रुपया नहीं देखी जा, वो बुआ ने बता दी ऊपर बैठे हैं। अपना एक काम कर, चुबारा वाली छत पे चढ़ ले। अरे वो बोतल। बोतल ने ठा ले, भाग ले। इब देख ले, जो कौन सा चुसकदा हो तो मुंह कान देखा, टुरमुक टुरमुक है। अरे मैं नू पूछूं हूँ, काल के थम थे कड़े? वो बुआ रात ने रुखाली चले गए डांगरां की, खेती लावणी आण हो रही है और रोज छड़ दे हैं सारी खेती ने। हाँ, हाँ। सवेरा आया, हाँ, 4 बजे बुआ। थारी ये खेती ने रोज छड़ा है। अच्छा, नू बताओ थम, और सारी बात छोड़ो, ब्याह ब्यू का थारा कोई वो कोनी के प्लान है? बुआ, दुखती रग पै हाथ टेक दिया तने तो। क्या तै? गुमड़ा हो रहा था? ना बुआ, ब्याह है तो ना होता सुसरा। भाई, नुए हांडी गए ना टट बढ़ांदे, थमने कोई छोरी देवे भी कोनी। सो मेरे सुसरे की आड़े मावस लिकड़ेगी तो उनवा की थारी। तो के करां फिर बुआ, ना तो तै कोई छोरी देखण लाग रही। अच्छा, मन्ने छोरी देखी थी, जो तन्ने लेना बुआ, मैं तो है ना लागी लुगी ले आऊंगा, लिया, वा भी गई ना, अब यो डाडा गया, थोड़े दिन में धोले बाल हो जाएंगे। अरे तेरे जो डाडा का दो तीन तीन बालक हांडे सै। तो वा छोरी थी के बुआ तने देखी थी? क्यों, के कमी थी भाई? उसने अर काटड़ी ने दोनों ने सारे सारे खड़े कर दे ने, तो बेरा कोन लागे काटड़ी कौन सी और छोरी कौन सी है। बेटा, इब तै वा काटड़ी भी ना आवे, मरांडा नुए। अर मन्ने तो लागदा कोनी, थारी माँ जीवेगी ना, इतना थारा नहीं हो सकदा किमे भी। ये तो यह झोटा सी पड़ी सै। मेरा दुख सब तै फालतू सै। तेरे के हो गया? आंका गैल मन्ने और डूबणा पड़े है। जब मैं क्यों, इसका पीपल पाटेगा जद मेरा नंबर आओगा बुआ। मैं इनकी बाट देखण लग रहा हूँ। एक बात बताऊं, मन्ने एक दो बार रिश्ता की बात करी, जब न्यू बोले दोनों ने ब्यावांगे। बाकी एक बात बताऊं भाई, थम तो न्यू सोचो हो अक बुआ तो थारी दुश्मन सै। अरे बुआ ने थारी बहुत सारी चिंता सै। जब बे तो ना तो कौन आके राजी सै, घर में मेरा इतना सुख होंदा तो। अर एक थम सो, आके धोरे बैठे भी कोनी। ना बुआ, इसी माड़ी बात क्यों करण लाग रही है? तू ही तो म्हारी लाडो कोडो बुआ सै, अर हम तेरे तै दूर जावांगे तो के खावांगे? तो और के, एक लाडली बुआ है बता, और दुश्मनी की वो बात करे है, कोई मेरे गैल के दुश्मनी है। अरे रहण दो, मैं तो दुश्मन ए हूँ थारी। काल की आ रही सूं, एक बार राम राम भी कोनी करण आए। बुआ, हम तो खेत में थे, इस चक्कर में जल्दी आ गए, 4 बजे सवेरे, नहीं तो चांदणा होए आया करां। Our new बताओ, जिस बुआ के ओड लड्डू से भतीजे हों, हैं, अर वा इतनी दुखी, थारा फूफा लेवे है, जद गदड़ गदड़ छेत की खड़ा हो जाओ है। फूफा मारे है? और थोड़े मारे हैं, घर तै काढ दी, 5 रुपये भी कोन दिए। काम ऐसे होंगे। मेरे फूफा ने पसार दे फिर। वो कान में के बात करया करो, मन्ने 70 बै कह राखी है, थारी माँ के ढाल खुसर फुसर ना करया करो। वो मैं न्यू कहूँ था बुआ, फूफा ने सीधा कर दिया था मैं। थारे तै के होवे सै भाई? अरे, मैं जो थारी जगह होती ना, मार मार के गोबर काढ दूं। अरे बुआ, तू एक इशारा कर दे, मेरे फूफा का तो रेड़ू से तोड़ देंगे हम। सच्ची बता। फूफा के नाते ना ही। मैं न्यू खुश हूँ, मैं न्यू खुश हूँ। ए, मेरे आगे खुसर फुसर ना करो। बुआ, थारी माँ का एक भी रोम कोन छोड़ रहा, कौन सा है भी। इसे तो चंडाल बा और इसे औलाद बना दी। मेरा तो जम्मा यकीन कोनी होंदा कि थम म्हारा खून सो। बुआ, इसी जोर जोर ते ना बोले, घर में राड़ जाग जाएगी। मन्ने के सै, घर में चाहे रांड जागो, चाहे राड़ जागो। ए बुआ, तैं ज्यादा गरम ना होवे, तै न्यू बता के खाओगी? खाण का ले। मोठ खाओगी, खवा दे। यो छोरा नहीं, यो कोनी सुधरे। बुआ, भाई तो न्यू कहे पिज्जा ल्या दे बुआ खातर। हाँ। हाँ, पिज्जा ले आइए, वो लेके आइए, वो एक्स्ट्रा चीज आला। एक्स्ट्रा? मन्ने तो घणे दिन हो गए खाई, जब तै उड़ै गई हूँ ना, मैंने को 2 महीने हो गए, आड़े खा के गई थी, शक्ल भी कोन देखी उड़ै तो मन्ने क्याहें की। वो एक्स्ट्रा चीज आला किसा हुआ है? अरे थम कान में ही बात ले आऊं, ले आऊं। कर तो उठोगे भी ये, वो हैं? न्यू कहता, वो एक्स्ट्रा चीज आला किसा हो है, मुझको फालतू ये मिर्च मर्च पड़ती हो, वो होता होगा। अरे चीज आया करे एक, वो जब वो न्यू खाओ जब उसमें तो वो न्यू। मलाई सा हुआ। हाँ, वाह, वो ना चीज बोल्या करे। बुआ, वो तो दस्त भी लग जाया करी। तू हो, तन्ने तो छोरा खून पी लिया, एक भी काम का कोनी। मैं न्यू कहूँ सूं बेरा नी किमे सिखा रख्या सै के ना, बूढ़ी तो लासी बैठी रहेगी, न्यू कोनी ना थोड़ी बहुत नॉलेज दे दूं क्याहें की, हैं? जमा ए ज्ञान कोनी। अरे सौ डड डींग खामखा ने। भाभी। हाँ? के करण लाग रही? पौधा में पाणी दूं थी नलका चला के। कड़े दे है, पौधा में पाणी देणा तो थारे बस का ही कोनी, चढ़ गए होंगे सांस। मैं न्यू कहा करूँ, थोड़ी बहुत हांड आवे ना तो फिट रहे, पर ना, खाई जाओ सै बैठी बैठी, नरा देसी घी खा जे, फेर न्यू कह दे, "ए नणदे, मेरे तो बीपी हाई हो जा है, ए नणदे, मेरा तो लो हो जा है।" न्यू ए होगा बता। देख, देख, सारे सूखे पड़े हैं। इब रसोई का काम खत्म करके आई हूँ, देऊंगी पाणी। अच्छा, रसोई का काम करके आई है, सब्जी के बनाई है आज? टिंडे छोक के आई हूँ। टिंडे छोक के आई है। न्यू नी अक ले नणद आ री सै, मटर पनीर बना ले, कदे किमे और बना ले, पर ना उन टिंडे का पाछा लागी रह बस। यो एक काम सै, कोई ढंग का काम हो सके तेरे तै? जीजी, मेहमाननवाजी एक दो दिन की हो है, इब थम कै दिन हो गए, हफ्ता हो लिया थम ना आए, इब रोज रोज पनीर थोड़ी बने। हे भगवान, ये मेरे लीले तंबू वाला देख के कलयुग आ गया। मैं मेहमान दिखूं के? घर सै मेरा यो, समझ गई? और इस घर में काम करण खातर ल्या राखी सै। पेठा सी, नुए कोनी हो रही, खाण ना मिला सै तने। और मेरे भाई का घर सै। क्यों रोला मचा रख्या, के बात होगी? देख ले ना भाई, किसी बात करे है। नू कह सै, एक मेहमान तो एक दो दिन का हो अर तने तो एक हफ्ता हो गया। मेरे तो टुक्का ना मिला। बस, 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 रो मत ले। तू क्यों छोरी गैल लागी रहे सारी हाण? मैंने तो चार देख के भी राजी कोनी, ऊपर तो तीनों बालक सिखा रखे चंडाली ने। ये तो मतलब 70 बार कह रखी है ना, जो या चीज खावा है बना दिया करे, फिर तन्ने भी स्वाद आओ इसके गले एड़ी मारने। मन्ने इसी कोई भी बात कोनी कही। भाई, मेरी खातर थम ना लड़ो, मेरा के सै, मैं तो चली जाऊंगी, किते कुआं झेरा देख लूंगी, पड़ जाऊंगी, वो तो मन्ने किते रास्ता सही कोनी। देख, किसी ढाल करण लाग रही है। जीजी, अच्छी बात कोनी। चोर नै नू कह दे बड़ जा, धणी नै कह दे जागता रहिए। तिल्ले का एक कानी हो जाओ तम। देख ले भाई, सारा और देख ले, तेरे कुएं कुएं हाथ बधा दूंगा। अल्लाह, तू छोरी चैन ते रह लेण दे। भाई। वो बालक सो बालक सिखा रखे। मैं तो नू कहूँ, जे एक दो लाख जाणे इसका है, तो या पे गज बरगी पाधरी हो जा, पर रहण दे, मेरी खातर क्यों हाथ ठावै? ना, ना, बस तू रो मत, ठीक है, कुएं कुएं देख ले, तू देवेगी मसाला। भाई, मेरे तो पायां नै जगह कोनी। आज माँ बापू होंदे तो मन्नै छाती कै लगा के बस रो मत, मार है यार। तू मेरे से कह दिया कर, मंगाना हो, मैं ले जाया करूंगा। और ये पनीर की कैसे ना, पनीर की सब्जी बनाई पे, भेज के कोई से छोरा नै मंगा लेना, मैं ले आके दूं। जा बे, तू भीतर जा। क्या पेंडा, तेरा पेंडा भी छुटवाऊं कुकरे। मसा ना। बना रहा था। ना, काढ लो जूती, धर दो दो चार मेरे। अरे, मेरा बुलबुल, मैं तन्ने छो में कोनी आ रहा, तेरा पेंडा छुटावना तन्ने भी रखो ना किया, छोड़ दे पेंडा, क्या है बिना छोड़ दे। नुए बालकां कै लाठी दे राखी है, पढ़ण बैठे तो टीवी चला के बैठ जा है, किमे काम कहूँ तो गैल अपणा नू कहेगी, यो ल्या के दो, यो ल्या के दो, सब दिन छोरी गैल कसी राखे। मन्ने भी बेरा सै, या इसी भली कोन्या, इसी भली हो तो या उठे न बल्कि रह ले, फिर इसका कोन्या समझ में आवे। के रहा हो? रा या माफ तो पै दूंगा, फिर इसका आगे मैं तन्ने धमकाऊं ना, बुरा मन्या मानिए। ठीक सै, फिर दोबारा मेरे पे हाथ ठाण की मत कहियो, मेरा घर कुट गया था। अरे बावली, मन्ने तेरे आज तक चार आंगली लाई सै, या तो इसका मन रखण खातर कह दी मन्ने। ना मन तेरे ते प्यारा सै किमे इस घर में। नू करो, थम ए ल्या दो पाइया पनीर, वे छोरे कोन जां दोपहरी में। हाल, पाइया के 100 ग्राम भतेरा इस चीज की ठोक दी है। ठीक मैं ले आऊं सूं। मैं चीरूं इतना प्याज। या बोल ले ना, तो अपने एक कान में सुन, दूसरे में काढ दे, पीछे भोंक के रह जाएगी। ठीक सै। ले आऊं हूं मैं। कई एक दिन हो गए तन्ने आए? एक कई दिन कोनी होए बेबे, के आई सूं। क्यों? सारयां का रोना पड़ रहा सै। क्यां तै रोना पड़ गया? क्या तक की थी, नू सोचा है, अक आग क्यूकर बड़ गई घर में। हे वो, वा धोला माई बेरा के कह है। देखे, बैठी बैठी खाई जाओगी, बालकां नै सिखाई जाओ है। और आज तो नू बोली, मेहमान तो दो चार दिन का होया करे सै। अच्छा, नू दे मेहमान थोड़ी, मेरा भी घर सै यो। नू के इसनै बेरा सै? मन्नै देख ना, 10-12 दिन हो गया आई नै। अच्छा हलवा बना बना खाऊं हूँ, और अच्छा गूंद घाल रखा भाभी नै, मेरे तो मौज कर राखी है। तो इतनी तावली तो मैं भी ना जाऊं, और मैं तो हूँ भी, देख, मैं नू खुश हूँ, नू भी कोन देखा है। अ कड़े के पड़्या ले बेबे, तेरा फोन यो पहला ही जी देण हो रहा है। हो रहा सै नुए। के सै? अपने ती लाई थी। मैं तेरी नासां नी सा तोड़ूंगी। अपने ती लाई थी, उड़े पी ले फेर। क्यों? सोफे पे बैठ के पीऊंगी। मन्ने कुछ छोरी तो घणी ना बोल्या करे, छोरी की जबान इतनी अच्छी कोनी होंदी। तो बुआ, या भी तो मैं ही कहूँ कि छोरी की जबान इतनी अच्छी ना होती, कम बोल्या कर। दे ना दो चार ना, ना, बस, बस, नहीं, नहीं लूंगी तने, इसका के सबर आओगा? बालक 70 पे कह रखी है मैंने, श्यामी ना बोल्या कर तू। रुक जा बुआ, एक बारी फोन ठा लूं, फिर मेरे फूफा तै कहूंगी फोन करके ने कि एक दो चप्पल मेरी बुआ के ही मार दे। अच्छा, तेरा फूफा ने बताओगी फोन करके, और दर्दी होगी तू, हैं? पढ़ाई के ऊपर ध्यान कोन दिया जा, फूफा ने बताऊंगी। और ये फूफा वाली, उड़े भेजो के वो फूफा धोरै है। बुआ, जे तू भी घर के काम पर ध्यान दे ले ना, तो अपने घरे बसा ले, म्हारे ना और दूसरा मैं नु कहूं, मेरा आगे ना बोले, ना बोल्या कर तू मेरा आगे इतनी। तेरा समझ में कोनी आंदी के? अगले घर जाना है, गाली दुआओगी, हैं? हाँ, जदे तो बुआ हमने भी गाली दुआ रही तू आज के टाइम पे। देखो ये छोरी की तो भाई, मानो कुछ हो इसने। बस, बस, रहण दे, बालक सै या। ए के बालक सै, माँ का एक रूंग नहीं छोड़ रही है, कति उसके ऊपर गई है नुक्कड़ की नू। आए बुआ, जदे तो मैं कहूँ अपने बालकां नुए ना लाई, कद उनके रंग देख लूं। ना गरम हुआ, रहण दे, बालक सै भैया। ये गरम है, मैं इनको छोरी की जबान इतनी अच्छी कोनी होंदी बेबे। कोनी अच्छी। हैं? अगला घर जाओगी, तू नू बता, उड़ै गाली देंगे, नू कहेंगे, "इसकी माँ रांडण ने किमे सिखाया कोनी।" फिर ये तो माँ ने लक्षण होना चाहिए, वो अपना आप नहीं सिखा सकती ने। इसे इसकी माँ सै, उन्हें तो गिरकान तो फुर्सत हो जद्दे तो किमे करेगी। या बात सही को है। फिर? कल मन्ने भी देखी थी। बुआ, दिखता होगा तो कौन कितना गिरकावे है। मेरी बुआ, मेरी माँ ने मत बनाओ ना करे बुआ। ए गाड़ी इतनी लंबी जबान लाग रही है छोरी के। वो देख सै, जितनी नुका अगर धरती के ऊपर हो ना, उतना ही धरती के नीचे हुआ सै। चाला पा रहा है। हाँ। छोड़ सारी बातां ने। बाजार में चलेगी के? ए कोनी जांदी, मेरे तो सिर में और दर्द हो गया। इतना दिमाग खराब ना करे। ए तड़कै चालांगे, मेरे भाई तै रपिये ल्यूंगी, दिखां। इब तो मेरे सिर में दर्द हो गया बेबे, तने बेरा सै, मैं दुखिया लुगाई। बेबे, नुए ढूंढ छोड़ के ना, और मायका में कोनी आके बैठा जा, छाती पाट ज्या है। वो इतना प्यार तै घर सजाया था मन्ने, एक एक ईंट मेरा खून पसीना की लाग रही सै। वो तो तड़के ही लिकड़ जाए ड्यूटी के ऊपर, निरभाग। ए, फिर इतनी टेंशन क्यों ले रही है? घर ना बैठी ना, आराम तै रह, आपे अक्कल लाग जाएगी उसके, अक्कल ठिकाणा आ जाएगी ना, जब आपे तेरे पैरां में पड़ेगा आके। मन्ने तो सोच राख्या है, जब तक गुडलिए गुडलिए चाल की नाक तै तीन लकीर नहीं खींचेगा ना, इतना मेरा तलाकी का जमा नहीं जाऊं। जाइए भी ना, सही रहेगी, और ना तो फिर हो जाएगा, अपना आप ही आगी। अरे भाई भाभी किमे कहे जा, ज्यादा सुनाई ना कर, घर तो तेरा भी सै। इब्बे कोन जाऊं मैं, वा मेरी ननद आ रही ऑपरेशन करवा के। अच्छा। वा 3-4 महीने रुकेगी। ठीक सै, रुक जाइए ना, छाती फूकेगी वा भी। बेबे, मन्ने के उसके परहेजा का ठेका ठा रख्या सै? ना। बता। के जरूरी है? उसका वाए बात है, नुहाणा धुआणा सब किमे छड्डम हो जा है। ए, वो कोन सोचे है, वो तो नु सोचे है। वो तो बेरा के सोचे है, अक या आगे आगे काम करी जागी, और मेरी बेबे आड़े महारानी बन के रहेगी, पर मैं भी असली हूँ। आएगी उड़े सुनाएगी। सही हो गया, के जरूरी है। तू आज तो जा, इस तै पहला वो देख ले, और तड़कै पैसे ले लूंगी मैं, फिर चालांगे। ठीक सै, तो फिर पक्की बात है तड़कै? हाँ, तड़कै पक्का। ठीक सै। के बात होगी भाई, नू मुंह बणा क्यों बैठे हो? माँ, या बुआ की टिकट कटवा दे, हाँ तो पूरे घर की शांति भंग कर राखी है। इब तेरे के हो गया? माँ, मन्ने एक बात बता दे, तमने हम ना सुहाते ना, तम बाहण भाइयां ने घर तै काढ दे, तो ये बढ़िया रहोगा। किसे दूसरे के हाथां पिटे तो ना गए कम से कम। तू बैठ रे, बैठ एक बार, बैठ के बता के बात होगी। क्यां ने पीट दी तू इब? वा मोनिका बुआ आ रही थी और उसके सामने बुआ ने मेरे घणे मारे। तन्ने किमे कही होगी उससे? मैं क्या कहूँ थी, अपना पानी लेके बैठी थी पीण ताई, मेरे पे पानी ले लिया। मैंने बोली, बुआ मैं अपने दी लाई थी, बस इससे बात तो मेरे मारण लागी। और माँ, तेरे तै कहवै थी कुछ कुछ, नू क्यूकर सुनूंगी, मेरी माँ है, मैंने तो कही, फिर हाँ, माँ। मेरे मारे। या आग तो लगाया करती, अर या पिटण और लग गई। तेरे बारे में तो बिरन कितनी बार बोल रहा है, हमको क्यों बिना बात में घर में लड़ाई करवाई? अरे भाई। मैं सुन सको भाई माँ के बारे में, पर मैं नहीं सुनूंगी, मेरी माँ है वा। तो हम क्यूकर सुन लेंगे? तो भाई के हो गया, 4 दिन आई है, अपना थूक बिलो के चल जाएगी। मेरे के गुमड़े लिगड़े की मैं कहना था पता। माँ, उसके ढंग तै तो नू लागे है, 4 दिन खातर ना आई, परमानेंट गुदड़ का बघेर लिए। अरे माँ, बुआ याड़े रही ना, मैं तो मरे जाऊंगी, रोज पीटे जाओ मन्ने, बता, पिटती हूँ मैं याड़े। माँ, आज तक तन्ने म्हारे पांच आंगली कोनी बढ़ाई है, और देख मेरी बुआ की हिम्मत कितनी बढ़ गई, छोरी पीट दी बता, इस हिसाब से तो म्हाने पिटेगी आगे वा। माँ, वो तो थी ए माड़ी बुआ, ना होती कोई और पीटे पांदी, पर तू ए सूधी है, जद तो हमने पीटे जावे, अपनी पैर की जूती समझे जमा। तू रो ना, जा मुंह धो ले, खड़ी हो, जा, ठा बेबे ने। जा चीज लिया जाके, खड़ी हो। मैं ना जाती। 50 रुपए गेर दूंगा, जा अकाउंट में से, भाग जा। जा भी कोनी। अरे माँ, राह घाट घालनी पड़ेगी किमे न किमे। भाई, मेरे बस की कोनी, मेरे सिर के ऊपर तो जावे वा, कुछ ना समझती। माँ, किमे तू करेगी ना, जब तन्ने किमे समझेगी। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, वो ही किमे कर सके भाई। मेरा बाबू किमे कोनी करे। भाई है उसका। जिंदगी भर का साका हो जाएंगे ये। अरे एक बार दब गया ना, तो जिंदगी भर दब भी रखेगी। अरे एक बात और बताऊं माँ, वो लड़ के आ रही है मेरी बुआ। हाँ, नोली तरफ को फोन मारी मेरा। दारू पी के वो भी। दे भाई, मेरा तो जचा कोनी कि वो आदमी मार सके, पढ़ा लिखा मास्टर आदमी है। तो वो तो म्हारे भी कोनी जचा वा बात तो। मन्ने तो ऐसा लगे तेरी बुआ मार के आ रही है उसका। यही झूठ बोल रहे हैं। बोले इतनी है बुआ, मार भी दियो, फूफा बेचारा सूधा है। अगला नंबर तेरा। 5 रुपए दिया करता था। तू नू कर। भाई, मैं कोनी पिटूं। ये छोरी खातर किमे चीज ल्या दे, ठीक सै? तू खड़ी होके मुंह धो ले, मैं तेरे बाबू तै बात करूंगी। के खाओगी? बाहर पॉपकॉर्न वाला हो रहा है, जा। जा ल्या दे इस खातर। और तेरी बुआ बैठी हो ना, उस कमरे में मत बड़या करो तुम। हाँ। बाहर का ना ले। अरे टोले है वो, कड़े बैठे हैं, कड़े लिकड़ा तोड़ू जाके। मैं करूँ बाबू तै बात। ल्या दे इस खातर किमे। जा तू माँ के साथ चली जा। भाई एक काम कर ले, फूफा का भेद काट दे ले तो। फूफा का ना, मैं तन्ने कहूँ, बिना बात वाली दारू पी के और बैठा दिया कार्रवाई, हो ही जाएगा। किसी ने बुआ ने ठोकेगा, फूफा ने ठोकेगा। जी करूँ उसने ठोक देंगे। पिए पीछे पिए तो बस आदमी मर्द हो जाए। कोई फंस जाओ पिए पीछे तो। ठीक सै, फिर चाल इबे ऊपर धरिए भाई, इबे मार दो तो पहले। चल। रिश्तेदार, आपने भी यो काम अच्छा ना करया। लुगाई पर कोई हाथ ठाया करे? हाथ ठाणा? हाँ। मन्ने तो कदे वो हाथ आया ना उस पे। वा तो न्यू कह, मैं मार पीट के घर तै काढ़ी सूं। ना, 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 मन्ने तो कदे हाथ ठाण का मतलब ए नहीं बणता, मन्ने वा सूती ए ना ठाई कदे। झूठ बोले है। तो फिर इसी के नौबत आगी कि वा आंदी कोन्या उठै? रिश्तेदार, इसी को बात कोन्या। बात या थी, एक मेरी भाण ऑपरेशन करा के आगी, अर वा न्यू जिद ला रही अक मैं नहीं, कै तो मैं ए रहूंगी आड़ै, अर कै वा ए रहेगी। तो मन्ने भी कह दी, मखा यो रास्ता पड़्या, जा। ना, या तो उसकी गलती है, जिब नणद आ री सै, इब कौन सै, थम ए सो उसके भाई, थम ना करोगे तो कौन करेगा? जब न्यू बताओ आप, अक हरी बीमारी में नहीं साधांगे तो और कद साधांगे? बिल्कुल ठीक बात सै। अर भाण तो यो आसरा देख्या करे कि भाई कोई तकलीफ हो जा तो भाई के घर न जाके डट जा। बिल्कुल, यही बात है। मैं समझाऊंगा म्हारी भाण ने भी, फिर भी मैं तो हाथ जोड़ के, उस पर किमे गलती होई सै तो मैं गलती मानू हूँ, थम लियाओ उसने जाके। ना, ना, आप क्यों गलती मांगो? और ल्याण की बात तो इसी है, ये जो जोड़े हाथ मैं नहीं ल्याऊंगा, और आड़े ती के जोड़ू हूँ। न्यू तो रिश्तेदार के काम चाल्या करे, हो जाए माणस पे गलती हो है, बाकी मैं भी समझाऊंगा उसने जाके अच्छी दाऊं। समझाया समझुई हो रही है, मैं नहीं ल्याऊंगा। देख, जिस दिन तै गई उस दिन पाछे सुख का सांस आ रहा कती। तो रिश्तेदार न्यू के पार पड़्या करे, देख लो। ना, ना, आप हाथ मत जोड़ो, बड्डे हो, कोई सी बात नहीं, पर उसने मैं नहीं ल्याऊंगा, या बात मत कहो। चाह पानी आपका ल्याओ, मैं बना के ल्याऊं हूँ। ना, ना, रहने दो, मैं जाऊँ, फिर मैं भी लेट होऊंगा। अच्छा, राम राम। चलो, ठीक है, राम। मनीषा, थारे भाई कित सै? मन्ने के बेरा, मैं के गोज में घाल रही सूं? आजकल तो थारी गोज में घल रहे हैं। के कहना चाहो है? जो मैं देख, मेरी बात सुन, गोज में तो तन्ने घाल रख्या सै, समझ गई? मन्ने सारा बेरा सै, तू न्यू चाहो है इस घर तै कद लिकड़े और कद मन्ने सांस आवे। तो के झूठी सोचूं हूँ? मन्ने आज तक मेरी छोरी कै पांच आंगली कोनी लगाई, और थमने डेढ़ देसी पीट दी। शर्म आई थमने किन्ने बार ठाते टाइम? तेरी छोरी, तेरी छोरी तन्ने पूछा, जबान क्यूकर लड़ावै थी? अपनी बुआ पर जा रही है, के कर सकूं मैं? ओहो, वा बुआ पे कोन जा रही, सीधी सीधी माँ पे जा रही सै। उसके रगां में म्हारा खून कोनी, तेरा दौड़ै सै। मुंह संभाल के बात कर बनीता, और मेरी चाहे किम्मे करती हो, तन्ने कोई टेंशन कोनी, अपना घर संभाल। तेरी? वा मेरा भाई की छोरी सै, तू कौन सी गैल तै लेके आई थी उसने? तेरे गैल तो बात करना बेकार सै। हाँ, तो क्यों करे? अरे क्यों कर रहा? तो ठा रख्या सिर पर थमने यो। देखे ना भाई, बेबाई हाथ की बात करे है, और छोरी के ऊपर हाथ ठा दिया, तन्ने न्यू कर दिया। ये मन में सै, 70 बर कह राखी सै ना मन्ने। अब तू इसकै आगै बोलै नहीं कि मैं भी सारी गली देखण लाग रही सै। तो क्यों मेरा दर्द कढवा रख्या थमने? तो बाबू, माँ की तो कोई गलती भी कोन्या, और माँ ने ठीक है तो पूछी है, बुआ ने मेरे घणे भुंडे मारे हैं। तो के फांसी आगी, मार दिया, तेरे तै बड्डी सै। तो बाबू, मारण खातर गलती भी तो होनी चाहिए मेरी, गलती तो थी ए कोन्या। हाँ, सारी गलती इसे की सै। हाँ, जबान देख ले क्यूकर चलावै है, तर तर गाड़ी की ढाळे। हाँ, हम सारा कुणबा झूठा बोला, हाँ, एक थम सच्चे हो बस। मैं कहूँ चुप हो जा, ना एकाध और खाओगी। बाबू, इतना माँ ने कहवै, इतना बुआ ने क्यों नहीं कहता? मैं न्यू कहूँ छोरी, चुप हो जा, तेरे बाबू समझाण लाग रहे हैं ना, मैं बीच में बोलूं, तू क्यां खातर बोलण लाग रही सै? इसका घर सै, अर उरे रहवैगी या। ठीक सै, जिसका घर सै ना, वो ही संभालेगा। चल नैना। हम भी मामा के चले जावांगे, जद बुआ अपने घर ना आके बैठी है तो। बेटे, कौन है? मैं न्यू कहूँ भाई, एक आधी जबान लाग रही छोरी के, वा मोनिका आ रही थी, उसके स्यामी इसी बेइज्जती करी है, के बेरा के के कही है। तो ठीक करे, तन्ने धर दिए तो। हाँ। मैं और दिन डट के समझाऊंगा अच्छी दाऊं। बस तू माड़ा मन मन्या करे, आराम ते रह, ठीक सै? ना, ठीक सै भाई। अरे बाग गया, बोले भी ना की। ना, इब का बोलेगी तो इब का घेसड़ा ठाऊंगा। छोरी तो के सै, मेरे दिन झाड़ कर गया, मेरा और गड़बाओगी, अब का तू जाने बैठी सै। माँ, आराम से ही। के लेणा है उरे? के बात, किमे रोटी राटी कोना बनाओगे? अपनी बेबे बनवा ले जा। क्यों बाबू, माँ के थप्पड़ मारते हुए ना सोची, रोटी कौन बनाओगा? बना देगी बुआ ए रोटी भी। अब तो मेरे पर गलती होगी स्याणी, क्यों मेरे गैल पड़ जी बे? टूक छेतले खेत में भी जाना सै। अपनी बेबे ने ले जा, जा। छोड़, तू खड़ी हो, चाय बना ले जा। क्यों बना ले बाबू, मेरी बुआ ही करेगी सारे काम, हम ना लगावां के काम के भी हाथ। बाबू, तन्ने आज तक मेरी माँ के पांच आंगली नहीं भिड़ाई थी और मेरी बुआ के कहने पर तन्ने मार दी। अरे मेरा भी के करूं मैं, न्यू ना मन्ने खाई दिखे, न्यू ना कुआ दिखे, पड़ूं तो पड़ूं कित ए, इब छोरी पै हाथ ठा दूं के? तो नाबालगा की माँ पे हाथ ना दे, वो शोभा नहीं है थमने। मैं इब ना तो मैं इस घर के किसे काम का हाथ लगाऊं, अर ना मेरे बालक लगावें। इसी तू ना गोली भी कोनी मारी, खामखा ना आसन पाटी लेके पड़ी। इब गोली मारने की भी बाट देखोगे तुम? बुआ, जै मेरे फूफा ऊं कह भी देता ना, तू खा जावै उन्नै काचे नै। अर मेरी माँ का थप्पड़ मरवा गया तन्नै। अरे डट जाओ। ए, रहने दे, तेरे फूफा की तो बतेरी मार खाऊं सूं मैं, मैं तो उसके स्यामी जबान भी कोनी खोलती। ए झूठी। बेबे, तू ए डट जा, छोरा। हम ना बोल खाने की चीज में खाता है। हाँ। हम ना थारे तै बोलते, ना थारे तै मतलब, अपना यो थारा घर रे, वो थारे खेत रे, वे डांगर रे, कर ल्यो, खा ल्यो, रह ल्यो। डट जा माँ, यो मेरी बुआ भी झूठ बोल रहा है। अक मेरा फूफा दारू पी के रेड़ू तोड़े है उसका। मन्ने तो लागे वा ए तोड़ती होगी। बस शांत हो जा। हाँ, मैं पी पी के आऊँ ना। कोई सा ना बोलो। थम एक काम करो, ये चिल्लातर छोड़ दो, चल खेत में चालां, पाणी का ओसरा है। हम कोन जावां। आपां ना जावां, बुआ ने ले जा। देख ले भाई, हिलना चाहिए अड़े तै। इब इस बेड पे तो ना मैं उतरूं, ना मेरे बालक उतरे। हाँ। इब घर का काम तू जाणो, तेरी बेबे जाणो। अर बुआ, जै मेरे फूफा ने दो थप्पड़ मार दिए होते ना, तो तू सुधरे जावर। अच्छा बहाना मिल गया, काम कोनी करना पड़ेगा। अर तू रे, बूढ़ी गुठली सी, डटेगी, जबान ने डाटेगी क्यूकर रे? सुन ली होगी, जितनी या जिद्दण सै ना, इसे बालक सै, या हाथ ना लाऊं इब। इब एक काम कर, दो रोटी तेरी सेक ले, चार मेरी सेक ले, चल खेत में चलांगे। भाई, किसी बात करे है खेत में? आज ऊं भी मेरा जमा बीपी लो रहा है। देख, नाड़ी भी नू चसक चसक करे है। तू इनकी चिंता मन्या करे, डॉक्टर पर दवाई दिवा के और फिर चाल पड़ां, काम तो करना पड़ेगा। अरे ना भाई, मैं तेरे ते किमे बताण खातर आई थी, फिर देख्या तो अड़े पंचायत हो रही थी, तो तेरे जीजा का फोन आया सै, और वो न्यू बोल्या, अक स्याणी तावली सी आ जा ना, मैं तेरे बिना मर जाऊंगा। रो रो के बुरा हाल हो रहा है बेचारा का। वो तो तलाक देण की कहा था, मैं उठे तै आया था जिदे। अरे भाई, वो इसा ए है, वो खामखा ने फॉर्मेलिटी करता होगा तेरे आगे। अक अच्छा, आप आ जाएगी चाल के। भाई, माफी मांगी है उसने। देख, ना, ना, सुन, सुन तो, भाई, भाई। तू मेरी सुन एक बार। तू उठे जा के करेगी, फिर पिटेगा, अपना खेत का काम करांगे पहले। मेरी बात सुन, मन्ने जाना है घर में। अरे तू रोटी देखा, एक रैपटा के काम आया ना, तो यार, क्याहे भी पैंडा ना छोड़ा। तो इस बात का और बेरा लग गया ना बाबू, इब काम धाम कोनी करा मेरी बुआ किमे। तू और उठे तै क्यों आई थी? काम तो बस थी तो आई थी यार। हाँ बाबू। खा ले ना परांठे। जब मेरी बुआ ना जावे, तो तुम्हारी रोज रेहड़ी तोड़े। क्या तालता है, थरांगली लाई सै? हाँ, लाई तो है। मेरी माँ का मार दिया थप्पड़। मेरी माँ ने पीट दी, उसे माँ ने पीट दी। एक थप्पड़ का कमाल था यो, चली गई ना, सारी जिंदगी थारा कौन पीवा उरे। मेरी बात सुनो बाबू, हम कमरा तै बाहर जा हां, और माँ तै माफी मांग लिए, म्हारा कसूर। हाँ, ठीक सै, चाय बना ले, और भाई, मिशन सक्सेसफुल। हाँ। सबका बड़ा हाथ तो मेरा ही था, बुआ ने तंग करण में, घणे ना बोलो, चलो। तन्ने चिलत्तर खंडे थे रो रो के, हे माँ पीट दी, हे माँ पीट दी। तो ठीक करया, इन चिलत्तर ना करा, तो वाडी गए ना, हाँ, उन्हें पित्तल बन बैठी थी। ठीक सै, पैंडा छूट गया। और भाई देखण आले रे, तुमने स्टोरी देख ली होगी। हाँ। ये छोरी कई बार घणा आ जाए ना इसके, आदत घणा, तीने का अवसर वाला करवाण में। आधा के सारे रहे। बबुआ के जूत उठे और डाकिया हो शाम देना अपने भाई के घर उतारने तैयार है। ये बुआ ये तो हम समझ के नाज उजाड़ म्हारा भी दिया था, इसा काम मन्या करया करो रे। तो भाई वीडियो अच्छी लगे तो वीडियो लाइक कर दियो।